आकाशवाणी। खबरां शिवी सूरी कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मध्य प्रदेश च 17,000 करोड़ रपेऽ दी लागत दी परियोजना गी राष्ट्र दे निमित्त लाया ते पंचायत सतह पर सरकार लेई खरीद लेई इंटीग्रेटेड ई-ग्राम स्वराज ते जेम पोर्टल दा बी उद्घाटन कीता। प्रधानमंत्री होरें खडारियें गी मयारी खेड सुविधा उपलब्ध कराने लेई केंद्र ते राज्य सरकारें गी रलियै कम्म करने दी गुजारिश कीती। भारत 2030 ब'रे तोड़ी मलेरिया गी खत्म करने दी दिशा च तेजिया नै अगड़ा बधा'रदा ऐ, आखेआ स्वास्थ्य मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें। सूडान च फसे दे भारतीयें दी सुरक्षा यकीनी बनाने लेई सरकार दे सब्भै प्रयास जारी। ते आईपीएल क्रिकेट च हैदराबाद च सनराइजर्स हैदराबाद दा मकाबला दिल्ली कैपिटल्स कन्नै। ते हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार ग्राएं ते शैह्रें बश्कार बंड गी खत्म करने लेई अनथक जतन करा'रदी ऐ। राष्ट्र पंचायती राज दिवस समारोह दे मौके पर मुल्खै दे सब्भै ग्राम सभाएं ते पंचायती राज संस्थानें गी मध्य प्रदेश दे रेवा थमां संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे पंचायतें गी डिजिटल क्रांति दे युग च स्मार्ट बनाया जा'रदा ऐ। पंचायतें आसेआ हत्था च लैती गेदी परियोजना च टैक्नोलाजी दा इस्तेमाल होआ'रदा ऐ। राष्ट्र गी विकसित करने लेई भारत दे ग्राएं च समाजी प्रणाली, अर्थव्यवस्था ते पंचायती राज प्रणाली दे विकास दी जरूरतै गी उजागर करदे होई प्रधानमंत्री होरें हाल दी सरकार दे अनथक कम्मै पर ध्यान दोआया ते आखेआ जे एह् सब इक तगड़ी प्रणाली गी खडेरने ते आयामें गी बधाने ताईं कीता जा'रदा ऐ। उ'नें आखेआ जे पिछली सरकारां पंचायतें कन्नै फर्कोफर्की करदी हियां, जेह्ड़ा जे हून नेईं हुंदा ऐ। 2014 कोला पैह्ले दियें सरकारें दे प्रयासें दी कम्मै दी बारै बोलदे होई श्री मोदी होरें जानकारी दिंदे होई आखेआ जे खजाना आयोग आसेआ 70,000 करोड़ रपेऽ शा बी घट्ट मदाद मंजूर हुंदी ही, मगरा 2014 दे बाद एह् ग्रांट बधियै 2 लक्ख करोड़ रपेऽ शा बद्ध करी दित्ती गेई ऐ। उ'नें एह् बी दस्सेआ जे 2014 कोला पैह्ले छड़ा 6000 पंचायत भवन बनाए गे हे, जिसलै कि हाल दी सरकार ने पिछले 8 ब'रें च 30,000 कोला मते पंचायत भवन बनाए न। उ'नें जानकारी दित्ती जे 70 ग्राम पंचायतें शा बी घट्ट गी ऑप्टिकल फाइबर सुविधा कन्नै जोड़ेआ गेआ हा, मगरा हून दी सरकार आसेआ 2 लक्ख ग्राम पंचायतें गी ऑप्टिकल फाइबर दी सुविधा नै जोड़ेआ गेआ ऐ। उ'नें आखेआ जे हर कुसै दे सिरै पर छत्त ते हर गरीब लेई घर पीएम आवास योजना ताईं लक्खां बद्धे भारतीयें दे अपने घर दे सुखने गी साकार करी दित्ता ऐ। प्रधानमंत्री होरें 17,000 करोड़ रपेऽ कोला मते लागता दी बक्ख-बक्ख परियोजनाएं दा नींह पत्थर रक्खेआ ते उद्घाटन बी कीता। ओह् वर्चुअल ढंग नै प्रधानमंत्री आवास योजना दे कोई 4,11,000 लाभार्थियें दे गृह प्रवेश समारोह च बी शामल होए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पंचायत सतह उप्पर सरकारी खरीद लेई इंटीग्रेटेड ई-ग्राम स्वराज ते जेम पोर्टल दा बी उद्घाटन कीता। इस परियोजना दा मकसद पंचायतें गी सरकारी पोर्टल राहें अपने उत्पादें गी बजार उपलब्ध कराना ऐ। प्रधानमंत्री होरें कोई 35 लक्ख स्वामित्व जिमीं सरबंधी कार्ड लाभार्थियें गी सौंपे। इस राहें मुल्खै च योजना तैह्त कोई 1 करोड़ 25 लक्ख जिमीं सरबंधी कार्ड बंडे गे न। प्रधानमंत्री होरें बक्ख-बक्ख रेलवे परियोजनाएं दा नींह पत्थर ते उद्घाटन बी कीता। श्री मोदी होरें जल जीवन मिशन दियें पंज परियोजना दा नींह पत्थर रक्खेआ, जेह्ड़ी जे 7853 करोड़ रपेऽ दी लागत दी ऐ। इ'नें योजनाएं थमां कोई 9500 परिवारें कोला मतें गी लाह् थ्होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज भारत दे पूर्वोत्तर खित्ते थमां खडारियें दा बक्ख-बक्ख खेड कार्यक्रमें च उत्कृष्ट प्रदर्शन ताईं उंदी तरीफ कीती। मणिपुर च लग्गे दे खेड मंत्रियें दे चिंतन शिविर च वर्चुअल ढंगै नै संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें मुल्खै दी खेड संस्कृति गी अग्गें लेई जाने लेई पूर्वोत्तर दी खास भूमिका दी सराहना कीती। उ'नें मुल्खै च खेड बुनियादी ढांचे गी बेहतर बनाने दी जरूरतै पर जोर पाया तां जे प्रतिभाशाली खडारियें गी सैह्योग दित्ता जा ते अंतर्राष्ट्री सतह उप्पर उंदी सफलता बी पक्की कीती जा। उ'नें केंद्र ते राज्य सरकारें गी रलियै कम्म करने ते खडारियें गी मयारी खेड्ड सुविधा उपलब्ध कराने ताईं कम्म करने गितै गुजारश कीती। पिछले ब'रे भारत ने बक्ख-बक्ख खेड्ड कार्यक्रमें च खडारियें बेहतरीन प्रदर्शन कीता ते प्रधानमंत्री होरें इंदियें उपलब्धियें गी मनाने दी जरूरतै पर जोर पाया। अपने संबोधन च युवा मामले ते खेड्ड ते सूचना ते प्रसारण केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे केंद्र, राज्यें ते बक्ख-बक्ख हितधारकें बश्कार आपूं च सैह्योग मुल्खै च खेड्ड गी बढ़ावा देने लेई जरूरी ऐ। केंद्र मंत्री होरें खेड्ड दे क्षेत्र च मणिपुर आसेआ उपलब्धियें उप्पर सराहना कीती। श्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे खेलो इंडिया अभियान तैह्त सरकार मुल्खै दे हर कोने च खेड्ड गी सुधारने दी कोशश करा'रदी ऐ। इस मौके मणिपुर दे मुक्खमंत्री एन बीरेन सिंह होरें उद्घाटनी समारोह च शामल होए। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। केंद्री स्वास्थ्य मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें गलाया जे 2030 तक्कर भारत मलेरिया गी खत्म करने दे लक्ष्य गी हासल करने दी बत्ता उप्पर तेजिया कन्नै अग्गे बधा'रदा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च मलेरिया उप्पर एशिया प्रशांत नेताएं वर्चुअल संबोधन च डाक्टर मांडविया होरें गलाया जे भारत मलेरिया गी खत्म करने दी रणनीति दे वैश्विक मसाल दे रूपै च उब्भरेआ ऐ। उ'नें गलाया जे भारत दी जी20 अध्यक्षता दा मंत्र 'इक धरती, इक परिवार, इक भविक्ख' दे अनुरूप भारत अपने संसाधनें, ज्ञान ते अनुभवें गी होर दूए मुल्खें कन्नै सांझा करने लेई वचने बज्झे दा ऐ। स्वास्थ्य मंत्री होरें गलाया जे मलेरिया गी खत्म करने दे केई स्तर न, जिंदे च रोग दा पता लाना, पूरा पराता उपचार ते निगरानी शामल ऐ। उ'नें गलाया जे आयुष्मान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत स्वास्थ्य ते आरोग्य केंद्र ते आयुष्मान भारत डिजिटल मिशन मलेरिया दे प्रति संघर्ष गी कारगर बनाने च योगदान करा'रदा ऐ। त्रिपुरा दे मुक्खमंत्री डाक्टर मानिक साहा होरें राज्य च मलेरिया दे खिलाफ संघर्ष च अपनी सरकार दी उपलब्धियें दा जिक्र कीता। नीति आयोग दे सदस्य डाक्टर वी के पॉल होरें गलाया जे किट्ठे रलियै जतन करने कन्नै गै इस रोग दा खात्मा संभव होई सकदा ऐ। विदेश मामले मंत्रालय ने आखेआ जे कि द'ऊं भारतीय ब्हाई ज्हाज सी-130जे जिद्दा च भारतीय नागरिकें गी सूडान थमां कड्ढने दी तैयारी दे इक हिस्से दे तौरा पर तैयार खड़ोते दा ऐ। मंत्रालय ने आखेआ जे आईएनएस सुमेधा पैह्लें गै सूडान दे बंदरगाह पुज्जी गेआ ऐ ते आखेआ जे कुसै बी चानचक्क स्थिति थमां निब्बड़ने लेई सब्भै तैयारियां पूरियां न, मगरा इंदा इस्तेमाल सुरक्षा स्थिति उप्पर निर्भर करोग, जेह्ड़ा जे खारतूम च बक्ख-बक्ख थाह्रें पर जबरदस्त लड़ाई दी खबर दे ताईं अस्थिर बनी दी ऐ। सूडान दी हवाई क्षेत्र सब्भै विदेशी ज्हाजें लेई बंद ऐ ते जमीनी रस्ते राहें बी पुज्जने च जोखम ऐ। सरकार सूडान च फसे भारतीयें दी सुरक्षा यकीनी बनाने लेई सब्भै प्रयास करा'रदी ऐ ते उत्थै दी स्थिति उप्पर लगातार तक्क रक्खी जा'रदी ऐ। विदेश मंत्रालय सूडान च भारतीयें दी सुरक्षित वापसी लेई बक्ख-बक्ख पक्खें कन्नै सैह्योग करा'रदी ऐ। सूडान च भारतीय सफारतखाने च संयुक्त राष्ट्र, सऊदी अरब, संयुक्त अरब अमीरात, मिस्र ते अमरीका कन्नै लगातार संपर्क च ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज हरियाणा दी करनाल थाह्र राई-बाई मतल्लक शोध सरबंधी भारतीय काउंसल, आईसीएआर, ते डेयरी सरबंधी शोध आह्ली राष्ट्रीय संस्थान, एनडीआरआई, दे 19वें दीक्षांत समारोह गी संबोधित कीता। इस मौके बोलदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे डेयरी उद्योग साढ़े मुल्खै च खुराक ते पोषण सरबंधी सुरक्षा यकीनी बनाने च बड़ी म्हत्तवै आह्ली भूमिका अदा करा'रदी ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे डेयरी सैक्टर मुल्ख दी जीडीपी च तकरीबन 5 फीसद दा योगदान दिंदा ऐ ते भारत च तकरीबन 8 करोड़ परिवारें गी रोजी-रुट्टी दे मौके उपलब्ध करवांदा ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे गवां ते होर दूए माल-मवेशी भारती समाज ते एह्दियें रिवायतें दा अहम हिस्सा न। उ'नें एह् बी आखेआ जे दुद्ध ते दुद्धै ने बने दे उत्पाद साढ़े मुल्खै च खुराक ते संस्कृति दा बड़ा म्हत्तवपूर्ण अंग न। उ'नें आखेआ जे एह् साढ़ी सभनें दी सांझी जिम्मेदारी ऐ जे अस पर्यावरण ते जलवायु दे अनुकूल तकनीकें गी अपनांदे होई डेयरी उद्योग दे विकास च योगदान देचै। राष्ट्रपति होरें आखेआ जे मुल्ख दे डेयरी उद्योग दे प्रबंधन च महिलां बड़ी म्हत्तवै आह्ली भूमिका नभा'रदियां न। इस करियै उ'नेंगी होर मते मौके उपलब्ध करोआए जाने दी बड़ी मती लोड़ ऐ। आकाशवाणी आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीने 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंधै च चलाई जा'रदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे आसेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें लोकें अग्गें महान जनजातीय नेता भगवान बिरसा मुंडा हुंदे बारै विचार सांझा कीते। भगवान बिरसा मुंडा होरें बरतानिया हुकूमत दियें दमनकारी नीतियें खलाफ ते आदिवासियें दे अधिकारें लेई अवाज बुलंद कीती ही। उ'नें अपना पूरा जीवन बरोबरी ते न्यांऽ पर आधारित समाज दे निर्माण लेई समर्पित करी दित्ता। भारत सरकार ने उंदी जयंती 15 नवंबर गी जनजातीय गौरव दिवस दे तौरा पर घोशत कीती दी ऐ। 24 अक्तूबर 2021 गी प्रसारित होए दे मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें भगवान बिरसा मुंडा होरें गी गरीबें दा सच्चा मसीहा करार दित्ता हा। धरती आबा भी कहा जाता है। क्या आप जानते हैं कि इसका अर्थ क्या होता है? इसका अर्थ है धरती पिता। भगवान बिरसा मुंडा ने जिस तरह अपनी संस्कृति, अपने जंगल, अपनी जमीन की रक्षा के लिए संघर्ष किया, वो धरती आबा ही कर सकते थे। उन्होंने हमें अपनी संस्कृति और जड़ों के प्रति गर्व करना सिखाया। विदेशी हुकूमत ने उन्हें कितनी धमकियां दी, कितना दबाव बनाया, लेकिन उन्होंने आदिवासी संस्कृति को नहीं छोड़ा। प्रकृति और पर्यावरण से अगर हमें प्रेम करना सीखना है, तो उसके लिए भी धरती आबा भगवान बिरसा मुंडा हमारी बहुत बड़ी प्रेरणा है। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, ते भारती नौसेना ने बैलिस्टिक मिसाइल डिफेंस इंटरसेप्टर गी सफलता नै परखी लैता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस प्रोजेक्ट च रुज्झे दे साइंसदानें गी देश दी रक्षा क्षमता मजबूत बनाने च उंदे संकल्प ते प्रयासें लेई मबारखां दित्तियां। इक होर ट्वीट दा परता दिंदे होई प्रधानमंत्री होरें हर इक गी indiahandmade.com website उप्पर जाइयै वोकल फॉर लोकल अभियान दा साथ सैह्योग देने दी गुजारिश बी कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें टीबी मुक्त भारत दी दिशा च राज्यसभा दे सदस्य महाराजा सनाजाओबा लीशेम्बा दे प्रयासें दी सराहना कीती। राज्यसभा सांसद दे ट्वीट दा परता दिंदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे कि भारत गी टीबी मुक्त बनाने लेई देश भर च जागरूकता बधी ऐ ते केईं लोक टीबी दे रोगियें दी दिक्खभाल दा जुम्मा लै'रदे न। श्री मोदी होरें जबलपुर दे पराने संग्राम सागर गी परतियै जान भरने लेई लोकें दी तरीफ बी कीती। उनें आखेआ जे लोकें दा इस कम्म प्रति श्रमदान सराहनेजोग ऐ। श्रम ते रोजगार मंत्री भूपेंद्र यादव होरें अज्ज ई-श्रम पोर्टल उप्पर किश नमियें विशेषताएं दा उद्घाटन कीता। इसदा मकसद नमीं दिल्ली च असंगठित कम्मगारें लेई इसदा इस्तेमाल करना ऐ। इस पोर्टल उप्पर जेह्ड़े कम्मगारें गी पंजीकृत कीता जाग, उनेंगी रोजगार दे मौके, कौशल, पिंशन योजना, डिजिटल कुशलता ते होरनें योजनाएं दी जानकारी थ्होई सकोग। इस च प्रवासी कम्मगारें दे परिवार दी जानकारी सनें होरनें चीजां बी शामल होङन। राश्ट्री जांच एजेंसी, एनआईए, ने हिजबुल मुजाहिदीन आतंकवादी गुट दे सरगना सईद सलाउद्दीन दे पुत्तरै दी श्रीनगर च स्थित संपत्ति गी जब्त करी लैता ऐ। एनआईए पासेआ जारी नोटिस मुजब गैर कनूनी गतिविधियें दी रोकथाम सरबंधी कनून 1967 तैह्त सूचीबद्ध आतंकी सईद यूसुफ शाह उर्फ सईद सलाउद्दीन दे पुत्तर सईद अहमद शकील दी श्रीनगर दे मल्ला रामबाग च स्थित अचल संपत्ति गी नमीं दिल्ली च स्थित एनआईए दी विशेष अदालत दे हुक्म कन्नै जब्त कीता गेआ ऐ। आईपीएल क्रिकेट च अज्ज हैदराबाद दे राजीव गांधी अंतर्राष्ट्री स्टेडियम च सनराइजर्स हैदराबाद दा मकाबला दिल्ली कैपिटल्स कन्नै संझा लै 7:30 बजे होग। पिछली संझा ईडन गार्डन च चेन्नई सुपर किंग्स ने कोलकाता नाइट राइडर्स गी 49 रन्स कन्नै हराई दित्ता हा। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मध्य प्रदेश च 17,000 करोड़ रपेऽ दी लागत दी परियोजना गी राष्ट्र दे निमित्त लाया ते पंचायत सतह उप्पर सरकारी खरीद लेई इंटीग्रेटेड ई-ग्राम स्वराज ते जेम पोर्टल दा बी उद्घाटन कीता। प्रधानमंत्री होरें खडारियें गी मयारी खेड सुविधा उपलब्ध कराने लेई केंद्र ते राज्य सरकारें गी रलियै कम्म करने दी गुजारिश कीती। भारत 2030 ब'रे तोड़ी मलेरिया गी खत्म करने दी दिशा च तेजिया नै अगड़ा बधा'रदा ऐ, आखेआ स्वास्थ्य मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें। सूडान च फसे दे भारतीयें दी सुरक्षा यकीनी बनाने लेई सरकार दे सब्बै प्रयास जारी। ते आईपीएल क्रिकेट च हैदराबाद च सनराइजर्स हैदराबाद दा मकाबला दिल्ली कैपिटल्स कन्नै। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।